जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित कुलवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं जय मां शीतला खोरवा फुगड़ा छत्तीसगढ़ी नाच पार्टी सुअर कोट, जिला बालोद, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत सच्चा प्यार के भाग 2। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप देखे हो, एक गांव में एक झन सियान अउ सियानिन रहिथे। ओकर एक झन नौजवान बेटी रहिथे, जेकर नाम रहिथे संगीता। संगीता कॉलेज में पढ़थे अउ पढ़त पढ़त ओला एक लड़का से प्यार हो जाथे, जेकर नाम रहिथे मनोज। इही बीच में सियान अउ सियानिन सोचथे कि हमर बेटी के शादी करना हे, अउ चूंकि वो एक झन बेटी रहिथे, तब ओला घर जिया दमाद के जरूरत पड़थे। तब सियान हा अपन भांचा ला घर जिया दमाद बनाए बर ले आथे। ओकर बाद संगीता जब ये बात ला जानथे, तब वोहा ओकर भांचा ला पसंद नइ करे अउ वोहा मनोज के साथ घर से भागे के तैयारी करथे। एकर बाद कहानी में का का होथे, आप ला देखे बर मिलही। त चलो आओ संगवारी, देखथन सच्चा प्यार के अंतिम आखिरी भाग 2। तोर बाबूजी हा, तोर हमर का भांचा हा, आ गे हे यार, खेत डहा ले। हाँ। बड़ भूख लागत कथे बेटी, जाओ मोला खाए दे दे यार। हाँ माँ। ए ले खाना खाए बर पानी। हाँ, हाँ, दे ना रानी। अरे यार, ए लोटा ल देखथों ना, तहन मोर फट ले सुरता आथे। का चीज के? अरे जब ले तोला देखेंव रे, जोर से भूख लागथे कथों। एक एक कन में घबरा गे रिहिसे। अरे जल्दी हेरो, नवा नवा शौक से गावे, का पीढ़ा, का बोरी, का चटई। दो चार दिन घोटराहा पर चिरहा बोरा नहीं मिले। ए लो। हाँ, कितना भी मेहनत कर लो फलाना, पर तुमसे पहले भगवान ही खाएगा। शंकर भोले, काकरो काम झन डोले। हे राम, मौका देख के झाम, अउ खाए के बेरा सब झन ला दुरिहा ले राम राम। देखता हूँ बेटा, तेरा मौसी आज क्या सब्जी बनाया है। ला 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 ली ला। या, या। हे भगवान, मैं चाबे खोई काहत रहेंव फलाना, माँ कसम, चुचरे के। वाह रे हाइब्रिड मुनगा। देखता हूँ बेटा चुचर के कैसे लागे, हैं? आ एकर मस्त हे जवानी। अरे बाप रे, का लागा रे बाबा। ए संगीता। हाँ। एक बात बता। हाँ। एला कोन बना हे? एला तो मैं बना हूँ। अरे यार, इतना मस्त लगे हे, तोल केहेच केहेल भाते गऊ। बोलो ना ता। आई, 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 मोल का केहेल भात रिस रे बैरी। बताओ ना। अच्छा हाँ यार। हाँ। मोरे नाव के गोधना। कैसे होगे तोर थोथना? वैसे मत बोले करो, अच्छा नहीं लगे। महू लगिस कि अच्छा नहीं लगिस होही। हाँ। मोर होगे। होगे। तोर होगे। ले ठीक हे ता। रखो। धीर का झटका है जोरों से लगा, ए लगा। माँ। आई काय संगीता, काय हे? आज मोला ना सवेरे जल्दी कॉलेज जाना हे माँ। जल्दी कॉलेज जाबे? हाँ माँ। आई त नाश्ता ल बनाए बेटी, त नाश्ता ल खा के नहीं जाबे या? माँ, मैं आके खा लूँ माँ। आके खाबे? हाँ माँ। ले न बेटी, एक कौरा खा लिया। नहीं माँ, मोर सहेली मन मोर इंतजार करत होही माँ। आई तोर सहेली मन इंतजार करत होही? हाँ माँ। हाँ, त जा बेटी ते हा, देरी मत कर, नहीं पिसवा जाबे हा। संगवारी मन जाथे त जाए कर ले जा। हाँ माँ। ले जा जल्दी ले जा। ठीक हे, बाय माँ। हाँ, बाय संगीता। ए दे, मैं तो माँ करा बहाना बना के निकल गेंव, कॉलेज जात हों करके, लेकिन मोला तो कॉलेज नहीं जाना हे, मोला तो मनोज से मिले बर जाना हे। अब चलो रे भाई, महू ला चलना चाहिए। अब वो का हे गा, आज ये दे महू मोर लइका मन के अब सबेरे स्कूल लगा हों। अब ये गुरुजी नहीं जाहूँ तो फिर मेरे स्टूडेंट मन के का होही? हैं? चलना चाहिए। सारी सारी रात तड़प। जात हो जी? ऐसे तो मैं कॉलेज जात हूँ, ते का खेत जात हस? नहीं जी, मैं कॉलेज जात हूँ, तुमन? खेत जात हूँ। तो अभी मत जाओ ना। काबर, रेड़वा है का? नहीं जी, मैं बोलत रही हूँ, अभी खाना खाओ, थोड़ा देर आराम कर लो, फिर बाद में चले जाहू। थोड़ा करूंगा आराम, हो जाएगा मेरा जीना हराम। अजी बात ला समझो ना, मत जाओ ना। अब अतकी धूर के बात है गोई। हाँ। ए डहर ते चले जाबे, ए डहर मैं चले जाहूँ। ऐसे? हाँ। ले ठीक है फिर। चलो फिर। चलो। त जात हन, ते जात जात एकाध ठन गाना वाना जमा ना वो। का के जी? एकाध ठो गाना जमा कथों। अजी, ते गाना समझ में ऐसे जमा का है? अरे पगली, जमा मतलब गा। त मोला तो नहीं आय जी। त मोला तो आथे न जी। त तोला कोन किहिस मोर लल्लू? त मोला बताय ल भइस न रे मोर लल्ली। ऐसे? हाँ। ले फिर सुना दे। देख, सुनाए बर सुनाहूँ। हाँ। कहीं डर्राबे तो नहीं? नहीं जी, मैं नहीं डर्राऊँ। काबर, मोर गाना सुन के अच्छा अच्छा मन झचक जाथे, हैं? नहीं डरस ना? हाँ, मैं नहीं डर्राऊँ। सुन फिर। हाँ। अउ टूरा सन मिले बर जाबे। मैं केहेंव ना फलाना झचक जही। कोन टूरा? अउ मैं कहाँ मिले बर जात हूँ? तोला कोन टूरा काकर सन मिले बर जात कहिके कहात हे? वो तो मैं गाना ल गात हूँ। अजी, तो वो गाना वैसे थोड़ी हे। कैसे हे? भाजी टोरे ला आबे। त ओला गोरेलाल बर्मन अपन डहन ले जमा हे ना। हाँ। अब एला मैं मोर डहन ले जमात हूँ, मौका देख के। ऐसे? या? ले ठीक है फिर। चलें फिर? चलो। चलो। अउ टूरा सन मिले बर जाबे, तैं ह मिले ला जाबे, हमर के। भाजी टोरे ला आबे वो, भाजी टोरे ला आबे वो, हमर गाँव के ओन्हारी मा, हमर गाँव के ओन्हारी मा, हमर गाँव के ओन्हारी मा। हांका परत हंव पारा कोती ले, कुत्ता, कुत्ता, कुत्ता। हांका परत हंव पारा कोती ले, सपटे रहिबे तिवरा बारी मा। अउ चुप्पे चुप्पे तैं जाबे, सपटे सपटे तैं जाबे, हमर खेत के मेड़। हमर गाँव के बोनिहारी मा, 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 हमर गाँव के बोनिहारी मा। अरे, समय ला देख तो, 10 बज गे हे, अउ मनोज के पता नहीं हे। ई, ये पारा कुकरा कते डहर मर गे रे। ए मनोज। आ, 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 कुरु, कुरु, कुरु। ए मनोज। आ, आ, कुरु, कुरु, कुरु। ए मनोज। अरे भूल जा, नहीं आने वाला। तोर मया। धत तेरी की। वाह देहाबे। अरे वो डहर ला का देखथस? मोर डहर ला देख। तोर मया पीरित हा राजा बड़ जोर होगे। तोर मया पीरित हा राजा जी बड़ा जोर होगे ना। तोर मया पीरित हा राजा जी बड़ा जोर होगे ना। गाँव डहर अउ गली खोर मा। अरे नहीं आने वाला, भूल जा। हाँ, गाँव डहर अउ गली खोर मा बोर होगे ना। तोर मया। आ, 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 कुरु, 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 कुरु। तोर मया पीरित हा राजा बड़ा जोर। तोर मया पीरित हा राजा जी बड़ा जोर होगे ना। अउ ये दे पारा कुकरा रामा नहीं आथे ना। मैं कह रहे हूँ ना, अरे भूल जा, नहीं आने वाला। वो कहाँ सुखड़ू कते डहर ले आही जी। ओए रब्बा, तुम्हें क्या बताएं, प्यार होता है क्या? कसम से यार, जब से संगीता के साथ प्रेम हुआ है ना, तब से मेरे को खाने में ठिकाना, न सोने में ठिकाना, हर टाइम, हर पल उसी की याद। पता नहीं तुहर का होही रे। इसीलिए कहते हैं क्या, ओए होले होले हो जाएगा। होले होले हो जाएगा। होले होले हो जाएगा प्यार बलिए, होले होले हो जाएगा प्यार। होले होले हो जाएगा प्यार बलिए, होले होले हो जाएगा प्यार। होले होले हो जाएगा प्यार बलिए, होले होले हो जाएगा प्यार। होले होले हो जाएगा प्यार। देखे फलाना, काली ढंग से ऐसे रेंगे का औकात नहीं रिहिस एकर। अब पता नहीं आज का कांदा ल खा डारे हे ते। ओ मार पचापच कूदथे। होले, होले, होले। अरे, मैं तो संगीता ले जगह 10 बजे बुला रहे हूँ यार, समय देखथों 10:30 बजे बर जात हे। मैं सोचत हूँ मोर से लेट होगे, लेकिन पगली अभी तक के नहीं आए। ये टूरी के प्यार में इतना अंधरा हो गए हे, अतिक पान खेत के पार में सैगुना गोला असन खड़े हे, अतिक पान दिखाई नहीं देथे। अउ क्वालिटी ला देख, ऊपर से साले चश्मा लगा ले हे। हो सकथे इस जगह में धूप हे तो कहीं बर के छांव में तो नहीं होही, आगे चल के देखथों। अरे संगीता तो ए जगह मा खड़े हे। ई, कलारी कोकड़ा फाफा ल देख डारिस का रे? अरे वो संगीता। अरे वो प्रेम के रचयिता। लगथे यार, संगीता मोर से नाराज हे का? भयंकर। संगीता, अरे एक बार तो देख रे पगली। अरे एक बार तो देख दे पगली, तोर मेंटल मर जही वो। संगीता, नहीं देखस? ए संगीता, अरे चाहता हूँ तुझे दिल और जान से, मरकर भी अंजाम होगा। अरे चाहता हूँ तुझे दिल और जान से, मरकर भी अंजाम होगा। कफन उठा कर देख लेना संगीता, तुम्हारी होठों पर मनोज का ही नाम होगा। हे, टूरी पलट के नहीं देखिस बेटा, अब तेरा काम तमाम होगा। राह मोला चिल्ला के देखन दे। अरे फट गे हे तोर होंठ गोरी, अरे फट गे हे तोर होंठ गोरी, बोरो प्लस लगा ले। अब ये टूरा पसंद नहीं हे, ते सामने में बैठे बाबा, तोला बना ले। ए संगीता, नहीं देखस? संगीता, अरे बहुत दूर मगर पास रहती हो, अरे नजरों से दूर मगर दिल के पास रहती हो। तुम मुझे इतना बता दो संगीता, क्या तुम मेरे बगैर उदास रहती हो? गए तोर संगीता, होगे पूरा खइता। राह मोला चिल्ला के देखन दे। अजी घर से दूर मगर खेत के पास रहती हो, अजी घर से दूर मगर खेत के पास रहती हो। तुम मुझे इतना बता दो संगीता, कॉलेज को छोड़ के क्या इधर घास उखाड़ने आती हो? साले सब गरवा तो मैं कांडी लू के लेगथों। संगीता, नहीं देखस, मैं तोर बिगर कैसे रहूं यार? संगीता, मैं का करूं? ते मर जा रे, ते मर जा। संगीता, मैं का करूं? ते मर जा। मैं का करूं? ते मरी जा। मोर दिल लगा चुभावय नहीं, तोर बिन कछु सुहावय नहीं। नहीं। मोर दिल लगा चुभावय नहीं, मोर दिल लगा चुभावय नहीं। मैं का करूं, मैं का करूं, मोर दिल। का करंव, मैं का करंव, तोर बिना जिया नइ जाए सजनी, मैं का करंव। मोर दिल ला कछु भावे नहीं, तोर बिना कुछु सुहावे नहीं। मोर दिल ला कछु भावे नहीं, तोर बिना कुछु सुहावे नहीं। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना जिया नइ जाए सजनी, मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना जिया नइ जाए सजनी, मैं का करंव। सजनी, मैं का करंव, सजनी, मैं का करंव, सजनी, मैं का करंव, सजनी, मैं का करंव, सजनी, मैं का करंव। अब मैं का करंव, अब मैं का करंव, का घंटा करंव? मनोज। हाँ संगीता। कइसे इतना लेट होगे मनोज? कइसे इतना लेट होगे करके बोलथस यार? हाँ। मैं तो तोला हर एक बात बतलाय हंव ना संगीता। हाँ। कि मैं दूसरा के घर रथों, दूसरा के घर खाथों, खाए पिए मा, आए मा, तैयार होए मा थोड़ा सा टाइम होगे संगीता। अब थोड़ा सा बात मा इतना ज्यादा नाराज होगे जी। प्यार में अक्सर ऐसा ही होता है बेटा। मनोज। हाँ? मैं नाराज नहीं हूँ मनोज। नाराज नहीं हूँ करके बोलथस? हाँ। संगीता। हाँ। जब तैं ये जगह मा खड़े रहे ना, हाँ। अब मैं तोला दो-दो बार ले आवाज लगाय हंव ना संगीता, ओकर बाद भी मुड़ के नहीं देखे ना, त मोर जी एकदम धक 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 करे बर लग गे पगली। अरे तुहन ला छोड़ो रे, मोर तो पोर पोर पोर। मनोज। हाँ? मैं नाराज नहीं हूँ मनोज। हाँ? जब ये जगह में मैं आहूँ ना, हाँ? अब ये जगह में तोला नहीं देखे हंव ना, हाँ संगीता। तब मोला अइसे लगिस। कइसे? कि मनोज मोला भूल तो नहीं गे। ए संगीता। हाँ। जे बात ला मैं मन में नहीं सोचे हंव, तेन बात ला तैं मोर सामने में बोलथस यार। संगीता। हाँ। अइसे कभी भूल के मत सोचबे कि मनोज तोला भूल सकथे। अरे मनोज तोर से कोई मजाक नहीं करे संगीता। हाँ। तोला सच्चा दिल से चाहत हंव यार। हाँ। एक जनम का सात जनम तक अपन साथ रखहूं। पहिली तो एक जनम ला निपटा ले बेटा। हाँ मनोज। हाँ संगीता। हाँ। ये बता। हाँ। तैं मोला नौकरी दूं, पैसा दूं करके बोले हस जी। हाँ। ये नौकरी और पैसा कहाँ है, अभी तक पता नहीं चलत हे। हाँ, मैं साइन करहूँ तब। मनोज। हाँ? तैं नौकरी अउ पैसा के बात करेस मनोज। हाँ संगीता। सुनत हस मनोज, मैं तोर प्यार में इतना दीवानी हो गेंव मनोज। हाँ? तो ये नौकरी पैसा ये सब ला मैं भूल गेंव मनोज। ये संगीता। ओही लिए टूरा ल भुला जाय रहिते वो। तैं बोलथस कि तोर प्यार में इतना दीवानी हो गेंव जो कि नौकरी पैसा ला भूल गेंव करके। हाँ। तैं जितना मोर लिए दीवानी हस, ओकर से कहीं ज्यादा मैं तोर लिए दीवाना हंव यार। हाँ। अउ तुंहर प्यार में मैं पागल हंव यार। संगीता। हाँ। एक बात याद रखबे, कल तैं ए जगह मा पैसा लेके आबे ना, तब तो मनोज ला ए जगह मा पाबे, अन्यथा मनोज ला ए जगह मा नहीं पाबे। फिर कहाँ जाबे? फिर झूलना झूलबे। मनोज। हाँ? दोबारा अपन जुबान में बात मत करबे मनोज। मैं सच बात बोलत हंव रानी, कल जब पैसा लेके आबे ना, हाँ। तब तो मनोज ला पाबे, अन्यथा नहीं पास। मनोज, मैं काली पैसा लेके आहूँ मनोज। सच में? हाँ, मैं सच में लाहूँ मनोज। कल जब तैं पैसा लेके आबे ना, हाँ। तो तोला कहीं दूर घुमाए बर ले चलहूँ। ए गांव का आसपास के लोगन मन नहीं घूमे होही, वो जगह मा घुमाए बर ले जाहूँ। हाँ, पर don't worry, driving तो मैं ही करहूँ। ठीक है मनोज, अब मैं जात हूँ। संगीता। हाँ। अतका जल्दी हे का? हाँ, तोर तो हमेशा खंगेच रथे का? अरे दोस्त, कहते हैं क्या? मैं कहे रहेंव ना, एकर खंगेच रथे। अजी चाय पियो कब से यार, केटली से नहीं। क्या? अजी चाय पियो कब से यार, केटली से नहीं। और प्यार करना है तो ऐसे छोकरी से करो यार, डोकरी से नहीं। अरे गलतफहमी में मत रहना। अजी चाय पियो कप से लेकिन डिस्पोजल से नहीं। अजी चाय पियो कप से लेकिन डिस्पोजल से नहीं। और प्यार करो ऐसे छोकरी से, बेवकूफ मेरे डोकरी से नहीं। ये संगीता। हाँ। सच में जात हस? हाँ, मैं सच में जात हूँ। बस कहाँ तेरा खड़े रह रहा। ए रानी। हाँ। एक बार देखना जी। हाँ जी। तोर चंदा जइसन चेहरा, मैं मोहा गे हँव। मर जहूँ रे। हाँ संगीता। हाँ। मोर हृदय के भीतरी म रानी, मैं बसा ले हँव। मया वाली डोर मया मा बंधा गे हँव वो, तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गे हँव वो, तोर हृदय के भीतरी मा रानी मैं बसा ले हँव वो, मया वाली डोर मया मा बंधा गे हँव वो, मया वाली डोर मया मा बंधा गे हँव वो, मया वाली डोर मया मा बंधा गे हँव वो। रोगही रोगहा हो। गए फलाना गए। ओनली लास्ट टाइम बचा है मरने के पास। कल पंछी आएगा, पंख लगा के उड़ जाएगा। सालों का पर काट डालूंगा, जो माँ बाप की इज्जत पे नाक पे चूना लगाएगा। कुछ तो करना पड़ेगा। अरे क्या किया, अरे क्या किया जाए, अरे छोड़ दिया जाए कि मार दिया जाए। अरे बोल। अरे बोल, तेरे साथ क्या जुल्म किया जाए, अरे क्या किया जाए, अरे छोड़ दिया जाए, अरे मार दिया जाए कि छोड़ दिया जाए। बोल, तेरे साथ क्या जुल्म किया जाए, बोल, तेरे साथ क्या जुल्म किया जाए। मामा, मामा, मामा। घबरा गे रहे का जी? घबरा गे रहेंव मामा। हाँ। काला बतावँव हाल चाल ला मामा। कैसे बे? फेर कूदँव, हाँ। फेर आय, फेर कूदँव, फेर आय। बाबा, ये कूदे के मारे परेशानी हो। हक खा गेंव यार। हक खा गे ना? हाँ। एक काम कर भांचा। का काम? पूरा में खोरट ना, हाँ, हाँ। वो धान चूरा मिला के छींच देबे। हाँ मामा। तेकर से पटपट ले मार। हाँ, हाँ। आज तो जाहूँ, हाँ। अउ खेत के तीरे तीर छींचहूँ। छींच देबे। चाहे मरे, हाँ। चाहे बाँचे, चाहे तोर जाए, चाहे मोर जाए, चाहे काकरो कहीं मत जाए। सब भोजन के व्यवस्था तुरंत जमाए। का हो? हाँ। अच्छा। का होगे बाबूजी? आगे टूरी? हाँ। आ तोर माँ हो? माँ तो हावे घर तरफ, काम करत हे। काम करत हे? हाँ। ता हमर बर खाना पीना हे नहीं? हाँ, खाना तो बना डरे हों। बन गे ना? हाँ। भांचा दे ना खा लेतेंव। ठीक हे। ए लो जी, खाना खाए बर पानी। हाँ, पेट में हे परेशानी, नहीं खाऊं। थोड़ा सा खा लो ना। हो बस बस, ओ खाहूं तान फेर चुच रही। काला बतावँव दाई मन ला, काला बतावँव ददा मन ला। मैं जे दिन ले आए हों फलाना, माँ कसम मोला रात दिन चुचराथे। बिना मुनगा के काम नहीं चले इंकर घर। तो थोड़ा से खा लेव ना जी। ओ, अलग से बनाबे मोर बर। अलग से बनाहूँ? हाँ, हाँ। ले ठीक हे फिर। सुनत हस माँ? काय संगीता? मैं ना माँ, हाँ। मोर सहेली मन साथ ना टूर घूमे ल जाहूँ माँ। कहाँ जाबे? टूर में जाहूँ। ये दाई, वहाँ घूमे ल जाथे तइसे कथे? हाँ माँ, पिकनिक जाहूँ माँ। आई, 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 पिकनिक जाबे? हाँ। सुनत हस बेटी? हाँ। हमू मन सियान, सियान मनसे बड़ दिन हो गे। हाँ। तीन माई पिला मरे जिए बर हावन बेटी। हाँ माँ। अब ये दे भांचा घला आगे। हाँ। तेकर ले अइसे कर वो बेटी, तो कहाँ उहाँ जाबे हो? घर के ट्रैक्टर हावे, चारों झन जोराबो, माई पिला जाबो। वाह माँ, वो मोर कॉलेज की तरफ से हे माँ, मोला जाना जरूरी हे माँ। ये दाई कॉलेज डहार हे? हाँ माँ। अइसने जात हे दाई कॉलेज डहार हावे ते। त माँ, अइसने जाहूँ माँ, खाली हाथ? बोझा बोहा दे। आई, खाली हाथ? हाँ। ते खाली हाथ कथस बेटी, मैं हा ना दू ठा तोर कपड़ा ल जोर देथों। हाँ। दू ठा पार्ले बिस्कुट ला जोर देथों। धरबे अउ जाबे। वाह माँ, वइसन बात नहीं हे माँ। त कइसन? त वतिक दूर जात हो माँ, त कुछ चीज के जरूरत नहीं पड़ी का माँ? नहीं। हाँ। हाँ। माँ, मोला ना माँ, पइसा दे दे ना माँ। ये दाई, पइसा के हे संगीता? हाँ माँ। कोई पहिली बता रहिते बेटी, 10 रुपया धरे रहे होते, भांचा ल दे हों यार। हाँ, लॉलीपॉप खाओ। माँ, हाँ? एक झन तो तुम्हार बेटी हों माँ, दे देव ना माँ। आई, एक झन बेटी यार, एक झन बेटी यार, तेला दुनिया जानत हे संगीता। हाँ माँ। का होतिस यार, रेहे रहितिस ते मैं तोला दे देतेंव यार। माँ, पइसा नहीं कहिथो ना? हाँ? तुहर पौची, करधन, रुपया माला, जतिक गहना जेवर पहिरे हो ना माँ, हाँ? ओला तुमन ह गिरवी रख देव, फेर मोला ना माँ पइसा देव। हव, उहू नी पुरही तहन मोला बेच दुहू। आई देखे हो? मरो माटी, हमन मर मर के कमा कमा के ये गहना जेवर ला पहिने हन दाई, त ये टूरी हा पइसा दे, फेर तोर गहना जेवर ला बेच के दे। हाँ, आज पइसा नहीं हे टूरी, त गहना जेवर ला बेचात हे, कल चल के गहना जेवर बेचही, त तोर दाई ददा ला बेचही। तोला जाए के हे ते जा, नी जाए के हे ते जा। ये दे, अइसने चुकले मोला बने लागथे। हे भगवान, माँ हा तो पइसा दे बर इनकार करत हे, मैं का बहाना बनाओं? अई हाँ, अई सुनत हस माँ? भाई रे, ललहारत हस। अई नहीं ललहारों माँ, सुन ना माँ, तोला तो पता हे ना मैं फॉर्म डाले रहेंव ते हा। ये दाई, वो बेटा फारम डाल के लगा बेटी। हाँ माँ। अई हाँ, हाँ, कइसे हो? ते सुन ना माँ, हाँ? मोर तो ना माँ, नौकरी के आर्डर आ गे माँ। ओहो, देखे, दस में कथों, कइसे हमर लइका गर्वित गर्वित करत हे कहिके, है? कहीं कहीं बा होही, तब्बे हमर लइका हाँसत कहिके, हाँ? देखे, कहत लगे वो, कहत लगे हमर मंडली के बेटी। हाँ, हमरे असन सियान ह पढ़ा लिखा दाई, ये बे के रोमे कुदवा, तब ये दे हमर लइका जाके नौकरी में लग गे। निते गाँव भर में देख ले, एके पढ़त हे, एके फेल होत हे। काकरो घर के जे गिने चुने में एक झन लइका नहीं होही, जे हमर लइका सरी पास हो जाए। कहत लगे वो, हाँ, के पइसा दुहूँ संगीता? माँ, हाँ? मोला ना माँ, 50,000 दे दे माँ। 50,000? ते 50,000 कथस बेटी, नौकरी के कारोबार या खगे बढ़े बर बेटी, अउ जरूरत पड़थे। तेकर ले 50 के जगह में तोला 1 लाख। हाँ माँ। हाँ। या देखे फलाना, कब कब ये नौकरी के फारम भर डारिस, कब एकर सट ले नौकरी आगे, मोला पताच नी चलिस। एमन ला नौकरी मिले बर मिलही, लेकिन का के नौकरी मिलही जानथो? एमन ला सिर्फ मोहब्बत के नौकरी मिलही, अउ महीना के महीना वेतन नहीं मिले, सीधा बोनस मिलही। अउ बोनस में का मिलही जानथो? संगीता। हाँ माँ। आई आ बेटी, आ, आ। हाँ। आइए जी, आ तोर पर्स ल धर। हाँ माँ। आ सुनत हस बेटी? हाँ। पइसा कौड़ी कारोबार हे। हाँ। अपन रास्ता में जाथे, अपन रास्ता में आथे। हाँ माँ। ये 50,000 कहत रही हस ना? हाँ। खगे बढ़े कही बेटी, मैं ह ना तोला 80,000 रुपया कर देहूँ। ठीक हे माँ, बन जाही। बन जाही ना? हाँ माँ। हाँ, फेर एक बात हे। हाँ। ये पइसा कौड़ी के मामला ला तोर बाबूजी हा भांचा झन जान। हाँ माँ। काबर? वो दिन केसीसी लिखा रहिस हे। हाँ। अउ वो दिन हमर धान के बोनस आगे। हाँ। ते सफा पइसा ला मारी तोर बाबूजी हा कर दे रहिस। हाँ माँ। तेला मैं ह ना निकाल के तोला देत हों बेटी, जे दिन के पहिली तनखा झोंकबे ना, वो पइसा चुप्पे लान के मोला देबे, मैं अलमारी में डारहूँ, तोर बाबू ह जान। हाँ माँ। हाँ, हाँ, मोर पेट में पचही तब। ठीक हे त माँ, हाँ। मोला लेट होथे, मैं जावत हों। आई जात हस? हाँ माँ। अरे तो खाना नहीं खाए? माँ, मैं तो खाना खा रही हूँ माँ। खाना खा रही? हाँ माँ। खाना खा रहे, चले जा बेटी, जल्दी। ठीक हे माँ। अपन रास्ता में आबे, अपन रास्ता में जा। हाँ माँ, बाय माँ। आई बाय संगीता। काए? मैं मोर सहेली मन साथ ना टूर घूमे ल जात हूँ जी। त कइसे टिकट ला मैं कटा देंव जी? मैं वइसे नहीं बोलत रहेंव जी। तो? मैं बोलत रहेंव, मैं टूर में जात हूँ, त तुंहर मन बर कुछु लाना हे का? मोर बर कुछु लाना हे का? हाँ। अब जबरन कोचक के मंगवात हस त मोला मंगवाए म का हे, हैं? अब मंगाथों तेला का मंगाथों जी? बने ढंग के मंगाथों, हैं? ओ, 2-4 रुपया के अमली ला लेबे। अजी, मैं वतिक दूर घूमे ल जात हों अउ तुमन अमली ला मंगाथो। एक काम करबे। हाँ। मोर बर एक ठो जबरदस्त गिफ्ट लाबे। का? गिफ्ट। गिफ्ट? हाँ। हाँ, वो बन जाही। लेकिन किंतु परंतु। हाँ। ओमे दू ठक दिल रहना चाहिए। दिल? हाँ। अउ साइड में गुलाब के फूल। हाँ। अउ हमर खेत के पार में महुआ के पेड़ हे ना? हाँ। तेम लेके चिपकाहूँ। अजी, मैं वतिक सुंदर तुंहर मन बर गिफ्ट लाहूँ, अउ ओला तुमन ह महुआ पेड़ में चिपका दो। अब पगली, उही मोर फ्रांड हे ना। काए? फ्रांड। अजी, फ्रांड नहीं बोले, फ्रेंड बोलथे जी। अरे पगली, पतला ला फ्रेंड कथे, अउ मोटा ला फ्रांड। अइसे? तो? ले ठीक हे फिर, ए साड़ी ला देखत हस? हो, तोता मन बर झांकी बनाना हे, दे दे। वाह जी, मोर अतिक सुंदर साड़ी ल तुमन झांकी बना दो। तो फिर? ए साड़ी ला पकड़ो ना। पकड़ाओ ना। ए साड़ी ला ना जी। हाँ जी। मोर घूम के आत ले ना, मस्त धो के रखहू जी। आहा, ये साड़ी ला। हाँ जी। मस्त प्रेस करके। हाँ। धो के रखहूँ। हाँ जी। एकर पहिली नी फेंकहूँ। ओ, मैं पुराने जमाने का मेड़वा डौका नहीं ते, चटनी सन खाऊंगा। अजी धो देव ना। नो चांस बोला ना। धो देव ना जी। ए बोला ना, हट। ताश का पत्ती हूँ, जोकर ना समझना। तेरा डौका हूँ रानी, नौकर ना समझना। धो देव ना जी। बोला ना, नो चांस। कोई चांस नहीं ना? नो चांस। तो ठीक हे, मैं भी जात हूँ अउ तुंहर मन बर गिफ्ट ले नी लाओं। हाँ, त धोहूँ। धोहूँ ना? हाँ। ए लो फिर। दे दो फिर। बाय। बाय। तोर साड़ी ल धोहूँ, इही म पुर्रू मछरी ल नी डारू। कहते हैं इंसान को कभी ना कभी लाइफ में ट्राई कर लेना चाहिए। आज साड़ी धोने को मिला है, आगे क्या क्या मिले रे बाबू। ई पहुंच गए हमरा खेत, और ई है हमरे खेत का मोंगहा, और ई का है रे बबुआ? पथरा, और ई का है? लुगरा। लेकिन बाप जनम अपना कभी बनिया ही नहीं धोया रे। अरे इधर से पटकूं कि इधर से पटकूं? ए, तू ही बता बबली, तेरे मौसी का है, कैसे पटकूं? अय्या, पर एक ठन बात हे यार संगवारी हो, दाई बहिनी मन साड़ी ला पहिरथे त बड़ जोरदार दिखथे यार। अउ का पता कहूँ अगले जनम में महूँ नारी जनम धरंव त। अउ खेत डाहन तो आहूँ रे बैरी, क्यों ना मौका देख के जमा दिया जाए, हैं? अई जमाए बर तो जमाहूँ कथों रे बैरी, अई कइसे जमाथे दई? कइसे जमात होही कथों? अच्छा हाँ, याद आइस फलाना, एक घांव में तरिया में मोर डोकी दाई के ल देखे रहेंव, लुगरा ल पहिरत। कइसे पहिरे? अच्छा हाँ, अइसे धरे गे, पता नहीं कइसे धरे गे। अच्छा हाँ, अइसे धरे, अउ अइसे बड़ा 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 प्यार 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 से बुलकाय, ओकर बाद रब ले जम। अच्छा गसियाले। अउ फेर बड़ा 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 प्यार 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 से बुलकाय, ओकर बाद मस्त चुक ले जमाय। अई जमाय बर तो जमा डरेंव रे बैरी, अउ ये बाकी बाँचे रहा तेला कइसे करे? अच्छा हाँ, ये बाकी बाँचे रहा तेला अइसे कीचो मीचो यार। पर यार, मोर डोकी दाई थोड़ा रब रब जमाय। मैं थोड़कन धीरन हूँ। अरे, मोर डोकी दाई के पार ला मोर मेछर्रा बबा नी पाइस, त का ये टेपरू नाती पाते? अई, जमाय बर तो जमा डरेंव रे बैरी। अई तहन कते डहन तो डारे या। अच्छा हाँ, अइसे धरे अउ रब ले डहन डारे। अई डार डारे बर तो डार डारे रे बैरी। अउ ये बाकी बाँचे रहा तेला कइसे करे? अच्छा हाँ, ए बाकी बाँचे रहा तेला, ये परसी डहन ला अइसे घुमाए, अउ माटी में लेके अइसे आए। मैं कैसी लग रही हूँ रे पिंकी? तोर नैना म का जादू हे गा, तोर बोली म का जादू हे गा, पगली मोला बना। तोर बोली म का जादू हे रे, बइहा मोला बना दिए ना। तोर नैना म का जादू हे वो, पगली मोला बना दिए ना। बइहा मोला बना दिए वो, बइहा मोला बना दिए ना। बइहा मोला बना दिए वो, दीवाना मोला बना दिए ना। तोर नैना म का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। तोर नैना म का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। मया करही कहिके का जानव, तैं हिरदे म समाए हो, तैं हिरदे म समाए। हंस मुस्का के तैं हर पगली दिल मा छुरी चलाए वो, दिल मा छुरी चलाए। मया करही तेला का जानव, ए हिरदे म समाए वो, ए हिरदे म समाए। हंस मुस्का के तैं हर पगली दिल मा छुरी चलाए वो, दिल मा छुरी चलाए। तोर बोली मा का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। बइहा मोला बना दिए वो, दीवाना मोला बना दिए ना। बइहा मोला बना दिए वो, दीवाना मोला बना दिए ना। तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। दीवाना मोला बना दिए ना, पगला मोला बना दिए ना, दीवाना मोला बना दिए ना। बस गा, हम लस खा गेन भाई। ओए संगीता। हाँ बोलो मेरे राजा। क्या बात है यार, आज साड़ी लगा कर आई है। आज अपने गांव में त्योहार थी ना। हाँ। इसलिए आज पहली बार साड़ी लगाई हूँ राजा। संगीता। हाँ। मैं रे तेरे को पहले बार देख रहा हूँ रानी साड़ी में, वो भी दूर से देख रहा हूँ, पीछे से देख रहा हूँ, उसके बाद भी इतने प्यारे लग रहे हो कि बताऊं क्या। ऐसा क्या? मैं सोचता हूँ जी, हाँ। तुमको तुम्हारे चेहरे सहित सामने से देखूं तो कितने सुंदर लगोगे। ओहो, आप मेरा चेहरा देखना चाहते हैं? हाँ जी। पर अपन चेहरा दिखाए से पहले ना, हाँ। तोला अपन आँखी बंद करे पड़ी। हाँ। अरे रे, आंख बंद करूंगा तो कैसे देख पाऊंगा जी? मैं आपके लिए तोहफा लाई हूँ ना राजा। वो तोहफा लेकर आई है। हाँ। और तोहफा देने के लिए शर्मा रही है। हाँ। संगीता। हाँ। और कैसे रे, तेरा आवाज बिल्कुल मोटा मोटा सा लग रहा है। ओ, आज अम्मट साग खाई थी ना। संगीता। हाँ। चलो ठीक है जी, मैं आंख बंद कर लिया। और जब तक मैं आंखें खोलने के लिए ना कहूँ ना, हाँ। तब तक आंखें मत खोलना। हाँ। वरना हम रूठ जाएंगे। अरे। तोर घर ला लिपाऊं रे गोबर में। दा, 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 दा। सुनत हस राजा? हाँ रानी। जब से मोला तोर से मया होए ना, हाँ संगीता। ना मोला भूखू लागे, हाँ। ना मोला प्यासू लागे। हाँ संगीता। खाना खाथों ना राजा, हाँ। ते मोला तोर याद आथे। हाँ। पानी पीथों ना, हाँ। तो पानी में तोर परछाई नजर आथे। हाँ संगीता। I love you Ghontu पुटू। सुनत हस राजा? हाँ संगीता। मैं सोचों तोला तोहफा दे देते हूँ का? अरे दे दो रानी, दे दो यार, क्यों इतना लेट कर रहे हो? तो क्या ऐसी बैठे बैठे दूँ राजा? ये बताओ, आपको कैसे वाला अच्छा लगता है? हमें तो खड़ा खड़ा अच्छा लगता है। अरे दे दो यार। दे दूं? हाँ। आप कहीं बुरा तो नहीं मानोगे ना? बिल्कुल नहीं। दे दूं? दे दो। दे दूं? दे दो। दे दूं? दे दो। आशिक पांटू राजा तोला नी जाने, हाथ रे भुड़वा। इसी को कहते हैं यार, लव इन ब्लाइंड। लोग प्यार में अंधे होते हैं। हाँ, इही ल कथे मोहब्बत के कनवा कीरा। कसम यार, मैं तो संगीता के प्यार में इतना पागल हो गया हूँ, इतना दीवाना हो गया हूँ, जो कि एक लड़का और एक लड़की को नहीं पहचान पा रहा हूँ। आज तो मैंने इस रुदा गांव में इस लड़के के साथ धोखा खाया, पता नहीं कि कल किसी गांव पे जाऊं और किसी लड़की के साथ धोखा खाऊं तो मेरा क्या होगा? तेरा क्या होगा? काहत लागे बेटा रुदा, नी बचा पाही तोला एको झन खुदा। लेकिन नहीं यार, हमने ऐसे कोई संगीता के साथ मजाक नहीं किया है। संगीता को तो सच्चा दिल से चाहा है। कहते हैं ना, अरे बादल इतने खुशनसीब है जो दूर रहकर भी धरती पर बरसते हैं। अरे बादल इतने खुशनसीब है जो दूर रहकर भी धरती पर बरसते हैं, पर हम इतने बदनसीब हैं यार जो पास रहकर भी मिलने को तरसते हैं। हाँ, टूरी नी दिखे तहन कुकुर असन भूंकते हैं का? एक बार इस दर्द भरे दिल की आवाज लगा कर देखूं, पगली सुने तो जरूर आएगी। हाँ, कोटकोटा ले बेटा, कोटकोटा ले, कोटकोटा ले। प्यार झूठा सही, प्यार झूठा सही, दुनिया को दिखाने आजा। आजा संगीता। का? मोर आवाज ल सुनत होबे तो आजा रानी। तू किसी और से मिलने के बहाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा। प्यार झूठा सही, ओ, प्यार झूठा सही, दुनिया को दिखाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, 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 आजा। तू तो कहता था कि जान भी दे दूंगा तुझे, जान क्या चीज है, ईमान भी दे दूंगा। तू तो कहता था कि मैं जान भी दे दूंगा, जान क्या चीज है, ईमान भी दे दूंगा। प्यार की आखिरी, प्यार की आखिरी शम्मा को बुझा। संगीता, ये मनोज के आवाज ला सुनत होबे तो आजा संगीता, ये तो मनोज तोर बिगर नहीं जी सके संगीता। तू किसी और से मिलने के बहाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा। प्यार झूठा सही, ओ, प्यार झूठा सही, दुनिया को दिखाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा। जा। हेलो मनोज, हेलो मनोज। देखे बाबा, मैं सुने रहेंव, लोग प्यार में अंधा होथे, साले भैरा हो गे हे। हेलो मनोज। का हेलो हेलो लगा हे? का होगे? तोर हेलो हेलो कहई के मारे पूरा रुदा गांव हल गे। ठीक होगे, साइड वाले पारा बांच गे। मनोज, काबर अतना नाराज होथस? काबर अतना नाराज होथस करके बोलथस संगीता? अरे तोर कारण कतका बड़े धोखा खाए हों यार। धोखा? तो? कैसे धोखा? अरे बतलाऊं तो यकीन भी नहीं करबे संगीता। हाँ। हाँ संगीता। हाँ। ये जो रास्ता में जो बड़े वाले बहारा हे, देखे हस? हाँ। जहाँ के धान काटने लायक हो गे। हाँ। हाँ, वही जगह की बात हे। हाँ। एक लड़का ना सेम टू सेम तोर जैसे साड़ी पहने रहिस संगीता। ऐसे का? हाँ। हाँ। वो लड़का ला संगीता ऐसे करके बोलेंव ना, तो का ऐसे करके बोलिस, वो लड़का के साथ वो बहारा के धान में इतना बमचिक बमचिक नाचे हन, पूरा धान मिंजा गे। बस कट्टा धर के आना हे, अब बीजा ल डोहारना हे। नया साल के फूल ऑफर। संगीता। हाँ। मैं तो तोर प्यार में इतना पागल हो गया हूँ, इतना दीवाना हो गया हूँ संगीता। हाँ। जो कि एक लड़का और एक लड़की नहीं पहचान पात हों यार। जगह जगह में धक्का खात हों, जगह जगह में धोखा खात हों संगीता। अइसन धक्का और धोखा कब तक खात रहूं रानी? ये बता। हाँ। मैं तोला पैसा मंगाए रहेंव, पैसा लाए हस? हाँ, मैं पैसा ला हों। सच में लाए हस? हाँ, मैं तो सच में ला हों। कतना लाए हस? मैं तो 50,000 ला हों। कतना? 50,000। 50,000? हाँ, कभू बाप जनम देखे नहीं होही, 50,000। साले इसने ठेकू टाटकू आदमी, हार्ट अटैक ही मर जाबे। संगीता। हाँ। 50,000 पैसा बहुत होथे यार। हाँ। संगीता, देख रानी, अभी में ना हम दोनों कोई ला कोई नहीं देखत हे। हाँ, हमन तो सब अंधरा हन। संगीता। हाँ। ओ देख बस भी आवत हे। मोरे कंपनी के। चल निकल परथन, चल। चल ना। चल, चल, चल। चल, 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 टिकट ला तो मैं ही कटहूँ। ले देखे, मैं सुने रहेंव फलाना कि प्यार में बहुत ताकत होथे। आज देखे ल मिल गे यार, सच में प्यार में बहुत ताकत होथे यार। टूरा टूरी ल धर के भागत हे, ना टूरा कर घर हे, ना कुरिया हे, ना खेत हे, ना खार हे, कैसे रही, कैसे जी, कोई ठिकाना नहीं। पर प्यार में बहुत ताकत हे, माँ कसम। काली टूरा कर चप्पल पहने का औकात नहीं रहिसे, अउ जब ले टूरी के चक्कर में आए, साले टपो टप बदल गे। काली औकात नहीं से टूटा चप्पल पहने के, अब आज देख नवा नवा जूता। काली चिरहा पैंट पहने का औकात नहीं रहिसे, आज नवा नवा जींस, नवा नवा बेल्ट, नवा नवा जैकेट, नवा नवा चश्मा। अब देखबे साले चड्डी घलो नहीं पेरे होही। इतना ताकत होथे प्यार में, मैं तो ओ कथों रे। अरे चल ना यार। चल ना। चल, चल, चल। संगीता। हाँ। जाए बर जात हन रानी। हाँ। लेकिन मोर मन में एक ठन बात ख्याल आथे। का बात के? ये बात के ख्याल आथे कि हाँ। मैं तो तोला अपन बारे में हर एक बात बतलाए हों ना। हाँ। कि मोर ये दुनिया में कोई सहारा नहीं है, ना माँ है, ना बाप है, ना घर है, ना दुआर है, ना खेत है, ना खार है। हाँ। संगीता। हाँ। हो सकथे तोर माँ बाप तो होही। हाँ। अउ कल के डेट में कहीं थाना में रिपोर्ट दर्ज करा दिस, कोई लड़का मोर लड़की ल भगा उड़ा के लेगे करके, तो मैं थाना में सड़ते रह जाहूँ संगीता। मोर छोड़ाने बचाने वाला कोई इंसान नहीं होही। तो मैं ये जानना चाहत हूँ कि तुमन तुम्हर घर परिवार में कौन कौन सदस्य हो? ये दे रे, अतिक जान ले गुटुरगू, गुटुरगू, गुटुरगू करत रहिसे। अभी पता चलही लमसेना हे कहिके, साले T T T, T T T, T T. Manoj. हाँ। हमर घर में बोले। हाँ। हमर घर में माँ हे, हाँ। बाबूजी हे, हाँ। मैं हों, हाँ। बता देना। संगीता। हाँ। तैं बोलथस तुम्हर घर में माँ हे, हाँ। बाबूजी हे, हाँ। तैं हस, हाँ। अब ये लम, लम के मतलब? ल से लैला, म से मजनू। मनोज। हाँ। ते लम के मतलब पूछेस मनोज? हाँ संगीता। सुनत हस मनोज? हाँ रानी। मैं तो तोर से सच्चे दिल से प्यार करों मनोज। हाँ। तो ये बात ला मैं तोर करा का छुपाओं? तैं तो मोर से आज तक कोई बात नहीं छुपाए हस संगीता। हाँ मनोज। हाँ। ते सुनत हस मनोज? हाँ। मोर माँ बाबूजी मन ह ना, हाँ। मोर लिए ना मनोज, हाँ। मोर घर में ना मनोज, हाँ। लमसेना लाहे मनोज। ये दे, चाट बेटा चाट, ये दे गप्पू ल धर मुठा भर। ले देखे, ये टूरी खेले रिस खेत में प्यार के फतका, ओमे जाके टूरा अटका। अब कैसे बेटा, टूरी दिस ना जबरदस्त झटका। त काबर ढेरियात हस, दू चार रहपट तो घलो घटका। संगीता। हाँ मनोज। तोर माँ बाबूजी मन तोर लिए लमसेना लाहे? हाँ मनोज। ओ लमसेना कैसे हे? Smart boy. Manoj. हाँ। ओ लमसेना तो खोड़वा हे मनोज। Oh my God. Sangeeta. हाँ। तोर माँ बाबूजी मन तोर लिए लमसेना लाहे, वो लमसेना खोड़वा हे। हाँ मनोज। और मैं कैसे हूँ? ते तो पाँव से लेकर के सर तक के स्मार्ट ही स्मार्ट हस मनोज। तोर माँ बाबूजी मन तोर लिए लमसेना लाहे, वो लमसेना खोड़वा हे। हाँ मनोज। गजब बेइज्जती, गजब बेइज्जती। और मैं पाँव से लेकर के सर तक की स्मार्ट ही स्मार्ट हूँ। संगीता, तोर बात से मोला साफ जाहिर होत हे संगीता, कि कल के डेट में कहीं मैं खोड़वा हो जाहूँ ना, तो तैं ये रूदा गांव के दूसरा डौका ल धर के भागबे। अरे राइट बात, अरे प्यार मोहब्बत धोखा है, दू चार मुटका दे बेटा, अच्छा मौका है। अरे तेरे प्यार की दुआ आई जिंदगी की बहार में। अरे लोग मरते हैं मौत पर, लेकिन मुझे मारा तेरे प्यार ने। प्यार, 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 प्यार। अब खा दिस ना ध्यान। नारी, नारी, नारी। अरे नारी नहीं, तू तो पूरा नरवा बनकर बह गई है। माताएं बुरा ना मानना, क्यों? हमने भी एक नारी के पेट से जन्म लिया है, एक माँ के पेट से जन्म लिया है, लेकिन ये वो नारी है, वो लड़की है जो अपनी हुस्न की, जवानी की, खूबसूरती की घमंड कर रही है। याद रखना संगीता, हर कोई लड़की 2000 की साड़ी पहने या 2000 की सलवार सूट पहने ना, तो माधुरी दीक्षित या ऐश्वर्या राय नहीं कहलाता। हर कोई लड़का मुझ जैसा 2000 का जींस जैकेट पहन ले, तो ऋतिक रोशन या सलमान खान नहीं कहलाता। महकाना है तो अपने चाल और इज्जत को महकाओ संगीता, यही जिंदगी के लिए। अब मारिस रे पूरा खोल के। याद रखना संगीता, पति चाहे लंगड़ा हो, लूला हो, काना हो, बहरा हो, जैसा भी हो, पति परमेश्वर भगवान होता है। उसे ईश्वर की नजर से देखना चाहिए, उसे भगवान तुल्य मानना चाहिए। कसम यार, वह कहते हैं सच बात है, औरत चाहे तो घर को बना देता है, औरत चाहे तो घर को बिगाड़ देता है। ये उन्हीं में से औरत है घर को बिगाड़ने वाली। कसम यार, मैंने तो अनजाने में बहुत बड़ा भूल कर बैठा, मुझे माफी दे संगीता। हाँ, धरे रहते ते मोर दोनों खाली रिसे। मनोज, गलती तो मोर से होहे मनोज, गलती तो मैं करे हूँ मनोज। ते मोला माफी मांग के शर्मिंदा मत कर मनोज, ते मोला माफी दे दे मनोज। मैं कहे रहेंव ना, मरी जहूँ नी बाँचों रे। सच बात है यार, गलती तो ना मुझसे हुआ है, ना ही इनसे हुई है, गलती तो दोनों से हुआ है, क्योंकि दोस्त, ताली एक हाथ से बजता नहीं, ताली तो दोनों हाथ से ही बजता है। काट डालूंगा उन दोनों हाथों को जो बजा ताली, अगर गलत इरादे के लिए। जब मैंने इनसे प्रेम का रिश्ता रखा, नाता रखा, तो मैंने इनसे कुछ बात पूछ ना पाया, ना ही इन्होंने बतलाई। आज अनजाने में इतना बड़ा भूल कर बैठा हूँ। आज मैं इतना शर्मिंदा हूँ, इतना शर्मिंदा हूँ कि आज इस रुदा गांव की गलियों में चेहरा दिखाने। धर बाबा जी ठुल्लू, जा बेचबे गुरूर में। कसम यार, बचपन से लेकर अब तक माँ बाप का प्यार नहीं पाया, भाई बहन का प्यार नहीं पाया। सोचा था कि आज इस भरे जवानी में किसी लड़की से प्रेम हुआ है, इस प्रेम को शायद जिंदगी भर के लिए कामयाबी हासिल करूं, साथ निभाऊं, साथ रखूं, लेकिन नहीं, आज बीच मझधार में इतनी बड़ी धोखा। वह कहते हैं सच बात है। अरे मतलब कि इस दुनिया में कौन किसका होता है? अरे मतलब कि इस दुनिया में कौन किसका होता है? अरे धोखा वही होता है जिस पर भरोसा होता है। अरे जिंदगी की राहों में ना जाने कितना झमेला है। अरे जिंदगी की राहों में ना जाने कितना झमेला है। अरे दर्द तो अनेकों है यार, लेकिन उस दर्द को झेलने वाला मुझ जैसा गरीब अकेला है। संगीता। हाँ मनोज। तैं बोलथस कि तोर माँ बाप मन तोर लिए लमसेना लाए हे करके। हाँ मनोज। संगीता, हम तो अपन कदम ला कहीं आगे बढ़ाए बर जात रहेन संगीता, मगर हमर कदम हमर गांव तक के ही रहि गे हे संगीता। अभी में कुछ नहीं बिगड़े हे संगीता। संगीता। हाँ मनोज। मैं तोला तोर पति परमेश्वर लमसेना के शरण में ले जाना चाहत हूँ संगीता। तैं तोर लमसेना के शरण में जाबे, पति परमेश्वर के शरण में जाबे तो सात जनम तक के सुख पाबे संगीता। अउ तैं मोर जैसे बेसहारा के पीछे रहबे तो दर दर के ठोकर खाबे। संगीता, मैं तोला ले जाए बर तैयार हूँ। चल तो लमसेना के शरण में चल संगीता। मनोज, तैं कइसे बात करथस मनोज? मैं तोर साथ जिंदगी गुजारे बर मोर माँ बाप, मोर हर चीज ल त्याग के मैं तोर साथ आगे हूँ मनोज। तैं जैसे राखबे, मैं वैसे रहे बर तैयार हूँ मनोज। तैं जिहाँ लेगबे, मैं उहाँ जाए बर तैयार हूँ मनोज। मैं तोर साथ में दर दर के ठोकर खाए बर भी तैयार हूँ मनोज, लेकिन मैं वहाँ लौट के नहीं जाऊँ। नहीं संगीता, तैं समझे के कोशिश कर संगीता, तैं कोई नादान नहीं हस संगीता, तैं एक समझदार हस। समझदारी अपना रे पगली, तोला जाए बर पड़ही, चल संगीता। मनोज, तैं काबर नहीं समझत हस मनोज? तैं अतना जिद काबर करथस मनोज? मनोज, लमसेना बोलथस मनोज, लमसेना अगर नहीं राखही मनोज, हाँ? तो मैं कहाँ जाऊँ मनोज? मैं नहीं जाऊँ मनोज, मैं नहीं जाऊँ। तैं आ जा वो, तैं आ जा। संगीता। हाँ मनोज। तैं बोलथस लमसेना नहीं रखही तो मैं कहाँ जाहूँ, कइसे करहूँ करके। हाँ मनोज। संगीता, मैं तो तोर साथ जात हूँ ना, अगर किसी प्रकार के कोई बात हे तो मैं तोर साथ साथ हूँ, मगर तोला जाए बर पड़ही। चल संगीता, चल। मनोज, हाँ। तैं मोर साथ हस ना? हाँ। तैं मोर साथ हस, तो मोला दुनिया से कोई डर नहीं है मनोज। हाँ। मैं जाए बर तैयार हूँ मनोज। जाए बर तैयार हस ना? हाँ मनोज। लेकिन एक बात याद रखना संगीता, जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना, और प्यार मिल जाए तो इनकार मत करना। हो सके प्यार को जितना निभाना है निभा लेना संगीता, लेकिन किसी की जिंदगी को मुझ जैसा बर्बाद मत करना। बदनाम हो गया गोरी वो। तोरी मया म पगली बदनाम हो गया, बदनाम हो गई गोरी। मया म। बदनाम होगेंव गोरी मोर, बदनाम होगेंव रानी मोर, तोर मया म पगली बदनाम होगेंव ना, तोर मया म पगली बदनाम होगेंव ना। ला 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 बदनाम होगेंव गोरी मोर, बदनाम होगेंव गोरी मोर। अउ रो बेटा रो। तोरी मया म बदनाम होगेंव। ये दे, नौकरी, नौकरी कहत रिसे, मिलगे मोहब्बत के नौकरी। जाथंव रे ददा, हमर मामी ममा ल बताबो, संगीता नौकरी म लग गे कहिके। रामा। मामा, मामी, मामा, मीमा। अब्बड़ खुशी के बात हे मामा। कैसे जी? मामी कहाँ हे जी? घर में हव ना। अरे जल्दी बुला, जल्दी बुला, फटाक से। आओ, ओ सियान। जल्दी बुला, मोर मुंह में रुके बर नइ धरत हे। बुला ना जी। बुला, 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 बुला। ए मामी, आजा, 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 आजा। आई काय भांचा, काय? ये डहान तो सुन। आई बता ना ता वो। ये डहान आ। आई हाँ। अब बड़ी खुशी के बात हे। ये दाई, का खुशी के बात हे भांचा? हमर घर संगीता ना। हाँ। नौकरी में लग गे। भाई, बड़ खुशी के बात हे भांचा। हाँ। हाँ, बड़ खुशी के बात हे वो। अब ओकर ले ज्यादा खुशी का बात हे, तें जानथस? ये दाई। ओला पहुंचाए बर ओकर साथ में कोन आथे? कोन आथे भांचा? नरेंद्र मोदी। हाँ। कहत लागे वत्तिक बर मंत्री। हाँ। देखे सियान। हाँ। हमर लइका नौकरी में लग गे। लग गे। लग गे। हमर लइका ला अमराए कोन आथे? हाँ। मंत्री। हाँ। अब ये गांव वाले वो। अच्छा वो। ये गांव वाले मन ला देख लइका हत करिया कुकुर हा नइ आय घला। हाँ। बड़े जन मंत्री। तो काबर ढीला रबो सियान? हाँ। आई, हमर लइका मन आथे त परघाय ल जाबो वो। हाँ, चलो परघा के लाबो भांचा, हाँ, तत्काल जल्दी। चलो, चलो, आरती वारती सजा। अभी पता चलही। आई ए भांचा। काय ए? आई आओ ना, आओ ना। काबर? आई चलो, तहूं मन नइ जाव। हाँ, मोर बिना घुमाए तो गिरहा नइ कटे। हाँ, चलो भांचा। हाँ, दे, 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 दे। ये मामा मारता हूँ। जा, नरियर ला फोड़। पूछे हेरू तब तो। पत्थर पटक दे, चित्था जाही। हाँ, चित्था जाही। जाओ, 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 जाओ। ए सियान। ओए। सुनत हो? हाँ। आई लइका मन हा। हाँ। आगे नइ हे? आए हो। बड़ खुशी के मारे। हाँ। हमर घर ह कतिक आनंद आनंद लगत हे। एकदम आनंद लगत हे। आई त अतिक बड़ काम करके नौकरी में लग के आए हमर लइका हा। आए, आए। अब कहत लागे बड़े जन मंत्री। मंत्री। आई त हमन काबर सुस्ती करबो? हो। 10-10 गाड़ा हा धान हा। पड़े हे। कोठी में वो। उन्हें कहा था होता। हाँ, पुराना धान ह सब आहे, सब ते सफ्फा दू चार गाड़ा कुटवा। अच्छा। अबे गाँव वाले मन ला हम खवाथन। निमंत्रण देथन। हाँ। आई? नी जानो तुमन ह? अच्छा। हाँ, ये गाँव वाले मन ला, हाँ, पार्टी देबो, पार्टी। पार्टी? हाँ। खाना पीना के हो? अरे, खाना पीना के नहीं त का के? मैं कहा था, आई त ओकर बा व्यवस्था। हाँ। का जो खेसो? आई, ओकर बा व्यवस्था में है नहीं। हाँ। सोचे हो सियान। कैसे हो? काबर खवाबो ते लेके घाव खवाबो। एक घाव खवाबो। 10 घाव थोरे खवाबो। अब चीज नहीं सिराए। नहीं सिराए वो। हाँ, हमर चीज हा, हाँ, गाँव वाले मन ला खवाए से नहीं सिराए। नहीं सिराए। ते काले ना, हाँ। बोकरा खवैया बर बोकरा। कुकरी खवैया बर कुकरी। अंडा खवैया अंडा। आई? अंडा बाचा, मुठेला बाही तम खाबो। हाँ, हाँ। त हाँ। एक काम करते हैं, ते हा जा, हाँ। तुहर सियान मन करो। अच्छा, मैं है। हाँ, हाँ। अब ते कहाँ जा? अउ मैं हमर महिला मंडली मन का जात हूँ। हाँ, हाँ, बनी। हमर महिला मन ला बलाहूँ, हाँ। त उही मन ह रब री पूता पानी करही, करही। त तो रब ले होही। तब हो। त तेका ले तुमन जा, हाँ। तुहर टूरा लोगन करा, अउ मैं टूरी लोगन का जा। अच्छा। हाँ, हाँ, ले जाओ, जाओ। ले जा, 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 जा। आई, तुमन कहीं जानथो वो? ते जानत हस नी मौसी, हमर घर लइका मन आहे तेला। आई, हमर लइका नौकरी लग के आए हे, अउ ओला अमराए ला आए नरेंद्र मोदी हा, त एक कन घर तना हो बहिनी, रब री बुता पानी करे लागहू, अउ तुमन हा एक कन संकेरा यहू, ये दारिकदार हा नंगा तक ले हावे। हाँ। सर, सर। ये दे, बरा लली आगे बिना टूरे। ये ना मोटाया। मोटाया। का बनाहूँ? हैं? अपन हमार थे हो। का होगे मामी? देख ना भांचा, तोर बाबा ह मारत हे हमला। वो मारत थोड़े। आई, त कैसे करत भांचा? वो ते पूजा करेस ना। आई, हाँ, हाव, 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 हाव। त ममा तोल प्रसाद देथे। ये दाई, तभे भांचा मैं झोंके भुला गे, हाँ। जात हों मैं झोंक ले लूँ। आई, दे वो, दे वो, दे वो। अच्छा। हाँ, ले देव, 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 देव। आसरा बने धर। हाँ, ले देव, हाँ, देव, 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 अच्छा। देव, देव, देव। ये दे, अभिन के बने चाटबे, पंचाबड़ी। एक तो चार बजे। मोड़ आया? मोड़ आया था नहीं आज? अपन हमार थे हो। ये बात है, ये रहा मोड़ आया। था नहीं आज। चल, चल, चल। चल, चल। चल, चल। आज तो होता। जाना था। ले। पैसा कहाँ करे? कहाँ के पैसा लाओ? हैं? कहाँ के पैसा? 50,000 ला पैसा कहाँ करे? तोरे हे तेला। 50 पैसा ला? हाँ, 50 पैसा। 50,000 ला कहाँ से 50 पैसा का? 50,000 ला के? हाँ। आइयो कहाँ करे? मैं तो नहीं जानो। नहीं, चोरी हो गया वो। आई? पूरा, पूरा चोरी हो गए। कैसे मोर सुरता नहीं आत हे कथों में? काबर नहीं आत हे? हाँ? बता था तो बता। आई? हाँ, सुरता आई, सुरता आई, सुओ। हाँ। ओला ना, संगीता नौकरी में गिस नहीं। हाँ। त दे रहे वो पैसा ला, तेकर ले रहा में संगीता पूछत। पूछो, पूछो। हाव, हाव। संगीता? हाँ, माँ। आई यार बेटी, याद या। हाँ, माँ। सुनत हस बेटी? हाँ। मैं हा तोला ना, ओ दारी तेहा फारम भरे रेस नी? हाँ, माँ। त तोला पैसा दे रहे हों। हाँ। 50,000। हाँ। ते पैसा दे रहा का बेटी, तोर बाबूजी हा मांगत हे तेल टिपा हा कम परत हे कहिके। माँ। हाँ। मैं बहुत बड़ी गलती कर रही हूँ माँ। आई, ऐसे का गलती करे बेटी? ऐसे दारी गलती करथा, तेन में ऐसे गलती कर रहे हो माँ के का घुआ घुआ के मोर बताथा। मोर बात हे, तोर बात हे, तोर बात हे, मोर बात हे बेटी। दुख सुख ला दुनों झन महतारी बाटी बांट के हमन हा झेलथन। ले बता बेटी, बता का बात हे? वो तो सही बात हे माँ। हाँ। पर माँ, मोला बताए के हिम्मत नहीं होथे माँ। का बाव? माँ, मैं कैसे बताऊँ माँ? आई? माँ। हाँ? तुमन वो मोर साथ में आए ना माँ। ये तई। हाँ, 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 वो तोर संग में आए हे। वो हाँ, बड़े माँ। मंत्री। हाँ, माँ। हाँ। हाँ बेटी, हाँ, वो बड़ सुंदर हावे वो। वो कोई मंत्री नो हे माँ। आई त मंत्री नो हे? हाँ माँ। आई त कोन हे? माँ, वही तुम्हर दामाद हे माँ। याद रे, मैं देखे रहेंव, टूरी टूरी सौत होथे, हमन तो टूरा टूरा सौत हो गे। देखे, अउ मैं हा ओला मंत्री सोही कथों दाई। ते वहा, वो तो वहा कहाँ के, कहाँ के धर के ले आ रहे हे, अब इही तुंहर दमांद ए, अइसे कथे, त मैं ये पइसा देंव, का गलती करेंव बबा हो? अतिक पढ़ा लिखा ते का गलती करेंव? आज मोर एक ठन लइका, हाड़ी के सीधा, अइसे कहिके ओला गोड़ के ला मुड़ी, मुड़ी के ला गोड़ी निहारे हों, त ये देखे, ये टूरी अतिक बड़ गलती करके आ रहे हे, अउ इही तुंहर दमांद ए माँ कहिके बताथे, अउ एकर बाबूजी ह ये बात ला जानही त का मोला देखत रही, हैं? संगीता? हाँ, माँ। अई, ओ पइसा नी उठा होबे, ते दे बेटी, दे यार, दे। माँ, मोर से गलती हो गे, माँ, मोला माफी दे दे, माँ। ई? माफी दे दे, माफी दे दे। अतेक बड़ गलती करे हस, हैं? अउ जरे म नून ला डारथस रे दुष्टी। ते हा ए घर में जइसने वो धर के आय, ते उही डहा मर जाते, ते बने, फेर ए घर में तो सकल देखाना बेकार रहिसे टूरी, चल ते घर ले निकल। हाँ, बने नामा जगह हस वो। गोड़ के ला मुड़ी निहारे, मोर एक ठन लइका हाड़ी के सीता कहिके, आज तोला जइसने खाहूं कहे तइसने खवा टूरी, जइसने पहिनहूं कहे तइसने पहिना, जइसने रेंगहूं कहे तइसने रेंगा। अउ आते आज हमर गांव में हमर नाक ला ते कटवाए, हमर नाक में चूना लगाए दुष्टी, ते जइसने आ तइसने निकले घर ले, जा ते मर जाबे ते बने, हमर लेगते हा बेकार। ये घर ले निकालत हा, अब ते कइसे करबे? ते कइसे कर? दोनों कोई निकाल, हमन दूसरा लाबो। बाबूजी, मोर से गलती हो गे बाबूजी। गलती माफी मांगत हस। मोला माफी दे दे बाबूजी। अच्छा नाम ना जगात हस। मोर लइका इधर के पढ़ा कॉलेज पूरा का करे हमन? सेम पाई आओ। तोर सेती तोर रोना ल पारो ते, तोर सेती तोर बाबूजी हा मोला गली गली कुदा कुदा के मारत हे दुष्टी, हैं? मोला गली गली कुदा कुदा के मारत हे, ते तोर बने लागत हे, हैं? माफी कर दे, माफी कर, तोर कोन माफी दिही रे? बने करे टूरी, मर जाते बने, फेर तोर रहना जीना धिक्कार हे रे, हैं? अधिकार। धो डाला रे बिना डिटर्जेंट के। निकलो, चलो। निकलो, चलो। फाड़ के। वाह रे लइका। ए दादाजी। अच्छा, जय राम जी मोदी सरकार। कैसे हैं? मैं कोई मोदी सरकार न हों। अच्छा। मैं तही गांव के एक आम आदमी हों गा। अच्छा, आमा के गुठलू। हाँ, आमा के गुठलू चुचर के फेंकबे। हाँ, पी के आबे तहन मेड़ पार में लेके खोंचहूँ। ए बता, ते दाई ल काबर मारत हस? मोर आदमी पीटों कहीं करो, तोर का मतलब रे? बात तो सही हे दादाजी, तोर आदमी तोर घरवाली मारस चाहे कहीं करस, मगर अभी जो ते मारत हस ना, त मैं तोर लड़की संगीता ल तोर घर में पहुंचाए बर आए हों, त तैं मोला देख के मारत हस। तोला देख के मार बाबू, आँखी मूंद के मारत हों रे। सोच दादा सोच, अगर मोर जगह कोई दूसरा लड़का रहतिस ना, तोर लड़की 50,000 रुपया लेके आए रहिस हे, 50,000 रुपया ल अपन पैकेट में रख लेतिस, जेब में रख लेतिस, अउ परदेस में लेगतिस अउ तोर बेटी ला बेच देतिस। हाँ, वो बइला भैंसा हे, बेच देतिस। वहाँ दलाल कोचिया। लेकिन नहीं दादा, मैं वो इंसान नो हों। अरे मैं तो यही एक छोटे से गांव, रूदा गांव के रहने वाला एक गरीब माँ बाप के बेटा हूँ। पढ़े लिखे इंसान हों, एक माँ बाप की इज्जत का होथे, एक समाज की इज्जत का होथे, एक गांव की इज्जत का होथे, ये चीज मोला मालूम हे दादाजी। अउ यही इज्जत ल बरकरार राखे खातिर आज ये लड़की ल तोर घर में पहुंचाए बर आए हों। दादाजी, मैं तोर से का बात करहूं, मोला तो पता चले कि वो लड़की के लिए लमसेना लाए गे हे करके। फाइनल बात, लमसेना से ही किया जाए। कह दूं तुम्हें क्या चुप रहूं, कि दिल में मेरे आज क्या है। ओए, hello. Any problem last time? अरे यार, इधर देख, बाएं साइड। कौन? अरे वो मेड़ पार के हीरो। हाँ, सब बने बने गा। मैं समझ गेंव ते काबर आहस तेला। इही पूछे बर आए होबे कि मोर पिक्चर हिट होइस कि नी होइस, हैं? अरे सुपर हिट पगले। का जले म नमक डालथस यार? कोशिश तो फुल करे रहेंव, बेईमान गलबे नी करिस यार। सुन ना। हाँ। वो लाए हंव भाई। ला डरे? हाँ। अरे पवई की मउहाई के बियर ए, बना रे, बना, बना। अरे पिए खाए के नो हे भाई। तो फिर? वो संगीता ल लाए हंव। त काबर लाए हवस लेड़गा? लेग नी जाए रहते यार। अरे रख ले यार। छोड़ साले ला, तिही रख ले। रख ले भाई। नी रखों साले ला, छोड़ साले ला, तिही रख ले। काबर नी रखस? ढेर लाग गे बे। अरे रख ले भाई, रख ले। क्या रख ले भाई, रख ले, रख ले। अभी तक तो प्यार की बड़े बड़े बातें कर रहा था। पता है प्यार के चक्कर में कितने लोग, कितने जवान, कितने स्टूडेंट मारे गए। अगर पढ़ाई के साथ साथ मेहनत करना सीखा होता तो दो पैसे के चक्कर में आकर आज इस लड़की के जाल में ना फंसता। कोढ़िया कहीं के। अरे ये बेवकूफ लड़की। मोला माफ कर दो जी। क्या खाक माफ कर दूं जी? भूल गया तू उस माँ बाप को जिसने तेरे मुंह पे निवाला डाला। भूल गया तू उस माँ बाप को जिसने तुझे उंगली पकड़कर चलना सिखाया। और भूल गया तू चार समाज को जिसने तुझे मान और सम्मान दिया। हर माँ बाप चाहता है कि मेरा बेटी या बेटा एक दिन पढ़ लिख कर मेरा नाम रोशन करेगा। और सिला दिया ये तेरा प्यार। गांव के गलियों में सर उठा के चलने वाले माँ बाप के सर को झुका दिया ये तेरा प्यार। अपने प्यार को पाने के लिए माँ बाप की इज्जत को बेच डाला। उठ, उठ। अबे तू अभी तक यहीं खड़ा है, तेरे को डर वर नहीं लगता बे? अरे तूने तो क्या काम किया है भाई। अबे मैं तो तेरे समझदारी का गुलाम हो गया भाई। अबे अरे नमस्कार। अबे हाथ धोया है कि नहीं धोया है? 1 मिनट हुआ है, सैनिटाइजर लगाया हूँ। अच्छा हुआ बता दिया, वरना साले तेरे प्यार में मर रहा था, कोरोना में मारा जाता। क्या बात है भाई, अगर तेरे जैसा हर लड़की या लड़का समझदार हो जाए तो कोई बेटी या बेटा अपने माँ बाप, अपने समाज या गांव से जुदा या बदनाम ना होगा दोस्त। हाँ यार। सच बात है यार। हाँ यार। अगर तू इसे लेकर चला जाता तो इन सब का बदनाम होता। पर कहते हैं दोस्त, क्या? ये किस्मत का खेल भी बड़ा अजीब है यार। हाँ। इस घर में तो मैं आया था बेटा बनने के लिए, आज किस्मत को खेल को देखता हूँ दोस्त, तो एक किस्मत का खेल तेरा साथ दे रहा है। मतलब? नहीं समझे? नहीं। मामा। हाँ जी। Come here. हाँ, सामने हो। कथे ना मामा, हाँ। अगर सुबह का भूला अगर शाम को वापस आ जाए, तो सही बात है। तो उसे भूला नहीं कहते। हाँ। ये घर में तो मैं आ रहे हूँ बेटा, बेटा बने बर। हाँ। लेकिन आज किस्मत के खेल देख मामा, मोर से अच्छा पढ़े लिखे, समझदार और होनहार लड़का मिल गे। हवे, हवे। कथे ना मामा, हाँ। ये जिंदगी के रास्ता बहुत कठिन हे। जे रास्ता में ये चल सकथे ना मामा, वो रास्ता में मैं नहीं चल सकों। हाँ, सही बात है। तो मामा, हाँ। अरे मोर किस्मत में, मोर तो घर दुआर सबो हे, हाँ। मोर किस्मत में कोई छोकरी नहीं, एक आध झन डोकरी तो होही। तो मामा, हाँ। मैं चाहत हूँ तोर बेटी अउ बेटा ला तैं संभाल, मोर तो घर दुआर सबो हे, अरे वहाँ जाके जी लूहूँ। सही बात भांचा। मामा, हाँ। कहते हैं ना दोस्त, क्या? ये किस्मत का खेल भी बड़ा अजीब है यार। हाँ। कल के डेट में मेरे पास सब कुछ था, हाँ। लेकिन तुम्हारे पास कुछ नहीं था दोस्त। आज भी नहीं है। आज भी नहीं है, लेकिन आज तुझे सब कुछ मिलने वाला है पगले। मतलब? अरे अगर तुम जैसे समझदार, तुम जैसे होनहार लड़का मर जाए बेटा, तो हमारे देश का, हमारे समाज को कौन संभालेगा यार पगले? अरे फिर जोर दूंगा, फिर कहीं जाकर झूल के मर जाएगा। अरे किस्मत पलट गया बेटा। हाँ। देख, आज तुझे सब कुछ मिलने वाला है। अभी तक नहीं समझा पगले। नहीं, नहीं। तेरे पास घर द्वार नहीं था। हाँ। वो भी मिल जाएगा। अच्छा। माँ बाप नहीं था। हाँ। वो भी मिल जाएगा। अच्छा। बीबी तो फ्री में दे दिया बे। ये तो किस्मत का बात है दोस्त। हाँ। कहते हैं जिसके किस्मत में जो रहता है उसे ही मिलता है। कहते हैं ना दोस्त। क्या? वो जिंदगी जिंदगी क्या, जिस जिंदगी में कोई खुशी ना हो। हाँ। कहते हैं दोस्त, प्यार करना कोई गुनाह नहीं, लेकिन प्यार में हद से आगे बढ़ना गुनाह है। हाँ। जैसे राम सीता के लिए बना था, सीता राम के लिए बना था, हाँ। उसी तरह ये तेरे लिए बना है दोस्त। बस जाते जाते यही कहना चाहूंगा। क्या? अजी प्यार करना कोई गुनाह नहीं, अजी प्यार करना कोई गुनाह नहीं, प्यार में हद से बढ़ना गुनाह है। कहते हैं दोस्त। क्या? उन माँ बाप को कभी ना रुलाना, उन माँ बाप को कभी ना रुलाना, जिन माँ बाप ने अपने बच्चों को अपने पलकों के छाँव में फूलों की तरह पाला है। नफरत की दुनिया को प्यार की दुनिया में खुश रहना। नफरत के दुनिया को छोड़ के प्यार के दुनिया में खुश रहना मेरे यार, खुश रहना मेरे यार। इस झूठ की नगरी से तोड़ के नाता जा प्यारे, खुश रहना मेरे यार, खुश रहना मेरे यार, खुश रहना मेरे यार। झिमिर झिमिर पानी बरसे, झिमिर झिमिर पानी बरसे, अउ पथरा म रचगे काई। ये टूरी बर लमसेना आए रहेंव, माँ कसम, लटपट बाँचेंव दाई। ते फिकर झन कर, तोर दूसरा मौसी लाहूँ। सच बात है संगीता, किस्मत का खेल बड़ा अजीब है यार। भगवान ने इस दुनिया में हर एक इंसान को भेजा है, तो हर एक इंसान की किस्मत में किस्मत का लकीर खींचा है, और उस किस्मत के लकीर को मेटने वाला आज तक इस दुनिया में कोई माई का लाल पैदा नहीं। सच बात है संगीता, जो जिसके किस्मत में रहता है उसी को मिलता है यार। संगीता, कहते हैं ना, राम सिर्फ सीता के लिए और सीता सिर्फ राम के लिए, राधा सिर्फ किशन के लिए और किशन सिर्फ राधा के लिए, मनोज सिर्फ संगीता के लिए और संगीता सिर्फ मनोज के लिए। संगीता, लाख जुदा करने के बाद भी जुदा ना हो पाई संगीता। कहते हैं ना, अरे दुआ है हमारी कदम कदम पर तुझे प्यार मिले, अरे दुआ है हमारी कदम कदम पर तुझे प्यार मिले, दामन भी कम पड़ जाए संगीता, ऐसा तुम्हें वो प्यार मिले, ऐसा तुम्हें वो प्यार मिले। आ गई हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आ गई हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बन के। आ गए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आ गए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आ गए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आ गए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।